शिव जी के आराधना करत हे अउ तपस्या म कतक दिन ले लीन होगे? 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कनी उपासना हे जी, 88,000 वर्ष। हाँ, हमन एक दिन उपासना रथन ते व्यवस्था करवाथन, केरा लानबे गा, काली हम उपास रबो। तब उपास त केरा से का मतलब हे तोला कथे। दूध ला चाय वाय मत बनाओ, सबो ल पीबोन कथे। हे नी, त वो तो शरीर धांसे। केरा म प्रोटीन हे दूध में, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ये बात हे, उपास हे तेला केरा अउ दूध से का मतलब हे? त हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धांसे तेकर सन, वो तो धांस डारे हे। वो तो धांसे हे गा केव सेरा ला, हे नी? तब काला उपास रहे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले अर्पण कियो, बेल पान ल खा के उपासना रहे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। हाँ, का नाम? शुभम। हाँ, शुभम पटेल। अउ आबे भांचा हे। अइसने टपकात रहू त हमरो जी जुड़ात रहत। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, प्रेम राव मराठा रामपुर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। गणेश राम श्रीवास रामपुर से द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। कुमारी उषा श्रीवास, हाँ, चारमार से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। महेश एवं खुशी के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। ले दे। करुणा, अउ करुणा कुमारी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रामपुर से पूरन केवट, हाँ, फल दुकान वाला, बस स्टैंड के पास, हाँ, बस स्टैंड कर हे, काली ले बर जहू कहात। अब भाई, वो देह प्रचार कइसे नहीं करहूँ? फल दुकान वाला हरे बेचारा हे, हे नी, 151 रुपये दे हे भगवान के चरण कमल में। ताराचंद राठिया के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, ओती ल दुहू भैया, ओती ल। हाँ, ओती ल अइसे एधा ले दे दू। का नाम जी? संतोषी के ओर से द्रव्य दान अर्पण हे। गायत्री पत्रापाली, आओ। दिशा श्रीवास 100 रुपया, हाँ, सरकरा से। चंदेश श्रीवास 100 रुपया, हाँ, कुदमुरा से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करें। हाँ, एक कनी अउ खसको कहाथे गा, जगह नहीं पूराथे कथे। आगू डहर एक कनी जगह होही, पिताजी मन, माताजी मन, सबो झन ल निवेदन हे। अब एक कनी घलो खसक जाहू, चार पांच झन बइठ जाही, इधर खसक जा। हाँ, तेरे चरणों में प्रणाम। मैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली, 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 गंगा जी निकली, यमुना जी निकली, गंगा जी निकली, यमुना जी निकली, ओ गंगा जी निकली, यमुना जी निकली, गंगा जी निकली, यमुना जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया 88,000 वर्ष ल तपस्या करत हे, शिव जी ल पाए बर, अउ काला खा के, बेल डारा ल खा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कते डहर ले इधर आगे रहते हैं, भुला गे रहे का? आगू डहर ले दे करो दान पुण्य लाई, पाछू डहर ले नहीं दे। भाई सन्मुख होई जीव मोही जब, जब तक कोई भी, हाँ, भगवान के सन्मुख नहीं जाबे त काम कइसे बने? अउ सन्मुख हो, पाछू डहर ले नहीं दे जाए। हाँ, मदन लाल चौहान के तरफ से 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 88,000 वर्ष ले पार्वती मैया तपस्या करे हे। त सतयुग में आदमी के उमर कतका रहिस हे? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी के साल ले जिए? 1 लाख साल ले। एको कनी उमर हे? त तो मनु अउ शतरूपा हाड़क लगत ले तपस्या करे हे, है नी? मांस के गलत ले तपस्या करिस। भगवान कथे, "जादा नी जियान भैया।" कइसे? वो तो तपस्या करथे मांस के गलत ले यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस रहिस। हाँ, त वहू म अला लला वाला हो गे, रावण आ गे। भगवान कथे, "जादा नी जियान।" कइसे? वो त अला लला कथे भैया। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगिस त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इमे लिखा हे? हाँ, ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच ल पढ़त रहूं तो पइसा झोंके बर बइठे हे, हो जे। कथा एको घनी झलोक चलन दे। लिख लिख के आन दे, समय देख देख के बोल दूं। हाँ, लानहू ते मन थोड़ा नोट करके लानहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस, त्रेता लग गे, एक सुन कम कर दिन, 10,000 बरस हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान कथे जादा नी जियान जी, त द्वापर लग गे, अउ द्वापर लगिस त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। वहू महाभारत हो गे ददा। भगवान कथे जादा नी जियान, कइसे? वो तो मर्डर करथे भैया आदमी ह। कौरव पांडव भाई भाई मर्डर हो गे नी। हाँ, त कलयुग आ गे, अउ कलयुग आइस तब 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। सतयुग में आदमी के उमर 1 लाख, त्रेता लग गे, एक सुन कम कर दिन, 10,000, द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000, कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपेसइन करबे नी, त एको ठन जुग अउ निकालही। भगवान हमर करवार साफ करे हे, तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बोल दूहू कहे। कइसे? 100 साल के उमर हे, अउ यहू म तपनी तपेसइन करबो, त एको ठन जुग अउ निकालही, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवीं पास हो अउ मर। 10 साल में अउ का करही? कई झन तो पहिली दूसरी में रट जाही। कइसे आगे रे? कथो तो कोरोना झपा गे गा, काला रबे। अउ बीमारी थोरे देखत हे उमर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रउती भर जीना हे, त भगवान के मार्ग में रहो, है नी? हाँ, भगवान का अनुसरण करते रहो। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार राम चाहिए। अर्थ चाहिए ना धर्म। भगवान ला मांगो, अउ धन दौलत मांगे के जरूरत नहीं। जे भगवान ला पागे त ओला धन मांगे का जरूरत? हाथ ऊपर सब ला भगवान ला अपन मांगना हे। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करत हे गा, शंकर जी ल आराधना करत हे। तब विष्णु जी कथे, त रिश्ता तय करे ल कोन जाही भैया? शिव जी अउ पार्वती के। त एक काम करो, सियान मन ल भेजो। त सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, है नी, एमन सप्त ऋषि में गिनती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुही मन जाते हो महाराज, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय कर देते हो। साधु मन कथे, ओकरे बर तो हमन साधु बने हन जी, भगवान के काम करे बर। चलो, तब तो संत मन चले लग गे। अजी संत दरस जिमि पातक टरई राम हो सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई राम हो सिया रामा। करता तप निस तपि अपहरई राम हो सिया रामा। करता तप निस तपि अपहरई राम हो सिया रामा। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।